जोहार, मैं सुशील लकड़ा रौर मनकर स्वागत करत हो रौर मनकर चैनल जोहार अंडमान में। आज कर वीडियो एक सच्ची घटना कर ऊपर आधारित है। अंडमान में हमारा आदिवासी समुदाय कर कैसन हालत है, उके दिखाए कर कोशिश करो। ये वीडियो में दो समुदाय के मैं कंपेयर करके बना हूँ। एक तो आहे हमारा आदिवासी समुदाय और दूसरा है के तमिल समुदाय। तो दुइयों को कंपेयर करके मैं बना हूँ। ये वीडियो सिर्फ और सिर्फ जानकारी कर पर्पज से मैं बना हूँ कि खो मोके ठेस पहुँचा कर कोनो इरादा नखे। और इकर में मैं जैसे नाम बदल दे हो, जैसे हमारा आदमी मन का नाम का है सोमरा, मंगरा, इतवा, बुधवार रख दे हो, वह जगन दूसरा समुदाय का, तमिल समुदाय का आदमी मन का नाम मोए नल्ला स्वामी, चिन्ना स्वामी, करपू स्वामी ऐसा करके बता हूँ। ठाव के भी मैं बदल दे हूँ। हमार जैसे ढाउठा टोली, बहिरा टोली, चेतन टोली ऐसा करके मोर नाम रख दो। और उमन कर जैसे उमन अन्ना नगर, ई नगर, ऊ नगर, उसे नाम रख दो। ठीक है, तो डिस्क्लेमर लगा दो और मन के लगन कि मोए सिर्फ और सिर्फ ये जानकारी ले बना तो काले कि हमें अंडमान में 100 साल हो जाए, हमें क्लेम करो थी, तो वो हमें दिखाए के कोशिश करो कि 100 साल में हमारा आदमी मन और दूसरा समुदाय किसन बैठ जाए, किसन आहे, उके दिखाए के लेकिन कोशिश करो। तो ये तमिल समुदाय मन ढेर पीछे पहुँच है, लेकिन उमन कर स्थिति और हमारी स्थिति के हमें कटी कंपेयर करके बना है। तो चला, ये वीडियो के शुरू करो। एक तमिल समुदाय कर तो हमार हुआ एक जगह का नाम है कि अन्ना नगर। मैं तमिल समुदाय ले वही जगह का नाम दे देतो, अन्ना नगर। तो इकर में माँ बाबा है, माँ दुई गो है, एक माँ एक्सपायरी कर दे, तो तीन भाई है और दो बहन है। तो इमन कर भी मैं नाम दे देतो कमलेश्वरी, कालेश्वरी, छोड़ा मन का नाम दे देतो प्रिया स्वामी, चिन्ना स्वामी, वेल्ला स्वामी, ऐसे करके पांच गो नाम दे देतो मैं। बाप प्राइवेट काम करत रहे, माँ हाउस वाइफ रहला। घर का परिस्थिति बिल्कुल खराब रहलक, आर्थिक स्थिति भी मुरुक खराब रहलक। यह परिस्थिति में माँ कर देहांत हो जाए तो छुआ मन छोट छोट रहन, तो छुआ मन के सोच के बाप का करे, दूसरा शादी कर की छुआ मन के देखे लगे। माँ तो घर आ जाए, लेकिन आर्थिक स्थिति, फाइनेंशियल कंडीशन तो उसने रहे। तो उसने में ऊ कर जो सबसे बाढ़ बेटी जो रहलक, जेकर नाम है कलेश्वरी दे हो, वो एक ठो छोटका से डिसीजन लगल कि मैं अपन पढ़ाई के छोड़ के अब एकर संगे संगे कमाबू, कटिक हाथ बटाबू। तो उसने करके वो भी कमाए शुरू करे, तो कटिक इन मदद होल, लेकिन भी घर का परिस्थिति उसने कर उसने रहे। और जब दूसरा माँ अलग तो दू ठो बाबू भी आए जन, दू ठो बेटा आए जन। फाइनेंशियल कंडीशन एखन भी उसने है। तो यह कंडीशन के देख के मझला बेटा, जेकर नाम है प्रिय स्वामी देहु, उ का करेल, एक बहुत ही इम्पोर्टेंट डिसीजन ले गेल। वो भी अपन स्कूल के छोड़े कर डिसीजन ले गेल और एक कंपनी में, प्राइवेट कंपनी में कमाए कर फैसला ले गेल और हुआ ढुक जाए। तो कंपनी में ओके बाहरे कमाए जाए के रहेल। घर दुरा छोड़ के वो बाहरे रहेला, घर से बाहरे हमेशा रहेल। तो खाली कचिया खाली भेजत रहे और जैसन तैसन के फाइनेंशियल कंडीशन कट्टी के बेस होलक। तो इसने करते करते वो का करलक, इतना पैसा भी कटी कचिया भी जुगाए के शुरू करलक और इसने करते करते अपन बाढ़ दीदी के शादी करवालक। ओकर पाछे छोट दीदी के भी शादी करवालक। फिर जो छोट छोट भाई मन, उमन के भी बेस ले देखत रहे। और यह परिस्थिति में ओकर बाप कर बहुत ही गंभीर रूप से बीमार हो गया, तो बाप कर भी ट्रीटमेंट करवाला। फिर बाप के मुर्ख देखलक, लेकिन बाप तो सिराय गेलक, आज के डेट में न खे, लेकिन सब के देखलक, सबके शादी ब्याह करवालक। ये देखा घर दुरा, ये के आज कर ओकर घर जेके मैं एयर के थ्रू से कटी खराब कर दे रहा हूँ, काले की इकर अपन पर्सनल लाइफ है के ओले मैं इके इकर में इंटरफेयर नहीं करत हो। तो ई घर से पता चलत है कोई कितना मेहनत करलक, जगह के किनलक, घर बनालक। आज के तारीख में इतना बेस ले घर बनालक, घर दुरा के संभरालक, अपन भाई मन के भी देखलक। आज के डेट में ओकर भाई के एक ठो नौकरी भी लग जाए, खुद भी शादी करलक, सेटल हो गेलक, मतलब इतना कुछ करलक। ये है कि एक तमिल समुदाय कर कहानी। दूसरा कहानी है कि हमार समुदाय कर माँ बाबा है और चार गो बेटा है। बेटा मन कर मोर नाम दे दे तो सोमरा, मांगरा, ये तो बुधवा। ये कहानी है कि चेतन टोली कर, जगह का नाम हम बदल दे हो। ये भी लगभग एक 10-12 किलोमीटर दूरिया हुई। ये हमार अन्ना नगर से मान के चल, मैं जो का नाम दे रहा अन्ना नगर, उसने ही गांव का नाम है कि अन्ना नगर से ये 10-12 किलोमीटर दोनों एक ही लोकेशन में एक एक डिस्ट्रिक्ट में आहे। तो बाबा मुर्ख मेहनती रहे जे झारखंड से हिया अंडमान में कमा कर उकर मेहनत करे कर चलते उकर सरकारी नौकरी लग जाए। तो नौकरी लग जाल से का होते, ई अपन भाई मन के भी देखोते, संगे संगे बेटा मन के भी, घर परिवार सबके बढ़िया से देखोते। मुरुख खुशहाल परिवार रहल, उमन कर जिंदगी मुरुख बेस चलत। अब ई बीच में का होल कि बाबा कर देहांत हो जाल कुछ कारणवश किसन कोनो एक्सीडेंट में। तो छुआ मन छोट छोट रहन, तो किसन भी नौकरी तो छुआ मन छोटा है तो नौकरी तो नहीं मिले, लेकिन उकर वजह से उके माँ के पेंशन ट्रांसफर हो जाए। अब ऐसे परिस्थिति में अब हमार आदिवासी मन कर हमार जो ईमन का करो है, ये बेटा मन कोनो भी नहीं कर कोनो कोई जिम्मेदारी नहीं उठा ला। बेटा मन कटी पिए के बट्टे चल गया। अब का रीजन रहा का नहीं पता नहीं, पिए खाए के बट्टे चल गया। प्राइवेट काम तो करो था, लेकिन पी पाई के जमा पैसा कचिया के सिरा देते। अब माँ यह बीच में माँ बीमार हो जाए। अब माँ के देखे को अभी कोई नहीं खाए, बस बेटा मन है देखो था। लेकिन यहाँ का है कोई जिम्मेदारी नहीं उठाता है, जेकर चलते इस चैर भाई है, चैरों का केकरो शादी नहीं हुई है, ना घर दूरा ठीक ठाक है। मैं घर दूरा एक रियल फोटो में दिखा देता, ये है कि मन का रियल फोटो। तो मैं केकरो पर्सनल लाइफ में इंटरफेयर करे नहीं खोजन, तो मैं लेकिन शॉर्ट्स में दिखा देते। इकर भी एआई से मैं रियल घर है के इके एआई से मैं खराब कर देतो। तो परिस्थिति ऐसन, तो परिस्थिति दियो बटे एके रखे रहा, लेकिन दूसरा समुदाय देख अपॉर्चुनिटी के समझलक बुझलक और ई मौका के फायदा उठा के अपन लाइफ के स्टेबल करा सबके संभालक। और दूसरा ठीन हमार समुदाय के देखा कि मन कैसन रहा। तो रौरे मन भी कमेंट कमेंट करके बताबा कि हमार समुदाय और दूसरा समुदाय में का ऐसा डिफरेंस रहलक, का ऐसा परिस्थिति रहलक जे हमार आदमी मन के संभराक नहीं पड़ला। तो अंडमान में आज भी हमार छुआ मन का बहुत डिमांड है। हमार रंचिया छुआ कर कहल से इतना डिमांड है, कोनो भी काम लगिन हमार रांची छुआ मन के है खोजन। लेकिन हमारा आदमी मन फिर भी पता नहीं काले आगे के नहीं बढ़े पारो है, घर दूर आकर भी कोनो पता नहीं के इसने चालो थे। तो आदमी किसन कमाते है, कितना कमाता है, घर दूरा किसन है, इकरे से पता चले कि आदमी किसन है कि ओकर परिस्थिति का है, फाइनेंशियल कंडीशन का। तो मैं दियो घर के दिखा लो और दियो के कंपेयर करके दिखा लो कि देखा इमन कर घर और कर घर, इकर से रौरे मन जाने के परबा कि हमार परिस्थिति और दूसरा समुदाय का परिस्थिति में कितना डिफरेंस है। कि कालापाड़ लेखन जगह में भी जाहूँ, वहाँ भी हमारा आदमी मन पी पी के बुलत है, काम धंधा तो ठीक से करोत है, कचिया भी ठीक ठाक कमात है, लेकिन वो कचिया कर कोनो फायदा नहीं है। घर परिवार में सुख शांति चैन ना खे, घर वाला मन परेशान रहे, पता नहीं ड्यूटी तो जाहे कैसन हालत में होई, चिंता लगल रहे। ये हालत हमार गांव बस्ती में है के यह दशा हमार शहरी बाबू मन कर भी आहे। ईमन ईमन कटिक का करत है, ईमन कटिक अपन स्टैंडर्ड के राखो। ईमन हाड़िया मन के नहीं पियो था, ईमन पियो था विदेशी इंग्लिश के। मोर हिसाब से तो दियो एके लेखे ना है, बस फर्क है कि एगो शहर में है स्टैंडर्ड मेंटेन करके आए और दूसरा देहात में पी पी के बुलो थे। पिए कर का फायदा हो ली तो मैं नहीं जान हो, लेकिन पिए कर नुकसान तो मैं देखो कि पिए कर 2-3 ठो नुकसान है। तो पहला हो फाइनेंशियल क्राइसिस, मतलब पैसा कर बर्बादी है के पैसा तो आबे नहीं कर, पैसा तो बुड़ते रही, प्लस हेल्थ के खराब होते, दूसरा हेल्थ खराब हुई, फैमिली में डिस्ट्रीब्यूट हुई। पिए कर वजह से ही देखवा फैमिली में जो झगड़ा होते, मारपीट गाली गलौज सब पिए कर वजह से एक रीजन हो। तो फायदा तो नहीं खे, तो फिर इके हमें का कर करो थी। लेकिन सोचबा आज का तारीख में ना तो हमें अपन बारे में सोचो थी, ना ही छुआ पोता मन कर बारे में। अगर हमें छुआ पोता मन कर बारे में सोचती तो पिए से पहले 100 बार सोचती कि हमें तो पी के मस्त एंजॉय करो ना, कोनो टेंशन है तो टेंशन भी भूला जाओ, लेकिन हमार पीछे कितना झनकर जिंदगी है। रोरे मन समाज ले एक ठुक आम आदमी हो सकल, लेकिन घर कर सबसे खास एक ठो मुखिया, एक खास आदमी घर कर खूटा है का। घर कर खूटा अगर बेस नहीं रही तो घर कैसन टिकी। हमार तो बैंक बैलेंस है ना ही कोनो कोनो जगह जमीन है, ना ही हेल्थ पॉलिसी है। मान ले अगर कोनो हेल्थ चैलेंज आ गया तो जमा बैंक बैलेंस तो सिरा जल, ऊपर से उधरा पैंचा होई के रह जाए। रौरे मन अगर बेस रहबा तो परिवार बेस रही, परिवार अगर बेस रही तो रौरे मन अपन गांव बस्ती के भी देखे के पारबा। अगर गांव बस्ती भी बेस रही तो हमें समाज के सोचे के पारो। अगर समाज अगर बेस रही तो हमें देश दुनिया के भी कटिक सोचे के पारो। मैं इके नहीं बुझे के पारोन कि शराब पियल से तो नुकसान तो होल, ई सब कोई जाने, इकर में कोनो रॉकेट साइंस तो नहीं है। जैसे अगर आग में हमें हाथ के साजब होने से जलबे करी तो हमें सब कुछ जानो थी, फिर हमें के बुझे का नहीं पारो थी कि इकर से कोनो तो नहीं हुए लेकिन नुकसान ही नुकसान हो। तो कटी अपन बारे में भी सोचा, परिवार का बारे में, समाज के बारे में सोच करके सोचबा होने से हमें कटिक आगे बढ़े पड़ो, अपन समुदाय के भी आगे बढ़ा। वीडियो बेस्ट लग लग तो लाइक करवा, कमेंट करके बताबा कि हमार समुदाय और दूसरा समुदाय में का डिफरेंट रहला, का चैलेंज रहला, ओके भी कमेंट करके बताबा। और एखन तक चैनल के सब्सक्राइब नहीं करी रहा तो सब्सक्राइब कर लेबा। फिर कोनो नवा वीडियो कर संगे, कोनो जानकारी कर संगे, कोनो नवा इन्फॉर्मेशन कर संगे और मन से भेंट मुलाकात करो। तब तक लगिन धन्यवाद, जोहार।